घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइ हे कोनो सारी रे। घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली। ए, कहाँ वो दाई? टूरी के? ले ना गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठीक न ठिकाना। मैं कहाँ वो, कहाँ वो के चिल्लात हों, अब ये भीतरी घर में खुसर के बैठे तेरे कहाँ के। कस वो, तोला कोनो कुछु किस वो? ये ले। मैं ह तोला पूछथों, तोला कोनो कुछु किस वो? अई, हमला कोन का कही वो? त कैसे भीतरी घर में खुसर के मुड़ी ल गड़िया के बैठे हस? मुड़ी ला गड़िया के बैठे नहीं रहूं, त खड़मा के मला देखत हस? ए, कोई अड़मा खड़मा के नहीं देखना है। तो जतिक देखना है ना, सिर्फ और सिर्फ मोला देखना है। का बात हो गे? कहाँ गे रहे? अउ कहाँ जाहूँ, ये तो मड़ई डहन गे रहेंव भाई। डहन गे रहेंव भाई। अरे का बात है, बने बताबे कि बस गुगवाच कस मुंह फुलोत रहबे। हमर घर ला बनाए के साल हो गे वो? हाँ, तरे भकली कहीं के, संघरा कमाए लागे हस, साल भर हो गे तेला भुला गेस वो। साल भर हो गे कहाँ ते हो? अरे का बात है, बने बताबे कि बस करेला खाए कस करू करू गोठियाबे। पूजा ला कब कराबे, ए कथों? ले ना, करा देबो दू चार दिन में। दू चार दिन कथस, ले त मैं मइके डहर जात हूँ। ए, अइलहा मइलहा नी गोठिया। ए, अइके मइके गोठ ल करथे ना, मुड़ेरी गिरिस तरवा म चढ़ जाथे। त पूजा कराना है? हाँ, कराना है। कब कराना है? आज, अभी, इसी वक्त। खाए के ते आज इही वक्त हो जाही। हाँ, पिए का भी रहतिस नहीं, दू चार पौवा भी बुड़ाते। ए, अमृत के नाम ला ना शुद्ध लेकर। देख वो पूजा पाठ कराए बर ना, बड़ा कन सामान दिमान अउ महाराज घलोक लगथे भाई। त महाराज बर मैं जाऊँ? नहीं, महाराजिन ह मोर बर रही। वैसे नी कहा वो, महाराज ला बुलाए बर जाऊँ का के? रही जा वो, रही जा, टाइगर अभी जिंदा है। भूसा के रहते हो, टाइगर जिंदा है। घर के बात ला घरे तक रखे करनी। ते ह एक काम कर, ते ह पूजा पाठ के तैयारी कर, अउ मैं ह जाथों महाराज ला बुलाए बर। ता जाओ। जाके हूँ का? अरे कभू तो मोहब्बत से गोठिया ले कर। जाके हूँ। ए तब कैसे लगी? ते ह तैयारी कर, मैं महाराज ला धर के लात। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। जय हो। पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे। राम, पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। पीतल के डबिया बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत हे राम। अरे मोला चिन्हथो रे, ए पाछू वाले हो, हाँ तुमन मोर ड्रेस ला देख के जान डरे हो, मैं हरों महाराज। लोगन मन मोर प्यार से तबाकी महाराज कथे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। एरिया में हमर मनमाने जान पहचान अउ मनमाने मान सम्मान। आप मन खड़मा के आदमी जाके पूछन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहाँ के मन एक लाइन में बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। अउ इतना जान पहचान, इतना मान सम्मान, आप मन ला अभी भी यकीन होही ना, आप मन छुरा के आदमी जाके पूछन जी, ए तबाकी महाराज ला जानथस का कहिके, उहाँ के मन फट ले बोल दिही, कोन हरे दादा, हम नहीं जानन। यहाँ त आदमी त आदमी, हमला कुकुर तक नहीं पूछे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। एरिया में हमर जजमानी चलथे। हमर पहली हमर बाबूजी चलत रहिसे, अउ ओकर पहली ओकर बाबूजी चलत रहिसे, अउ ओकर पहली हम नहीं जानन दादा, हम खुदे होय नहीं रहे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत। हम तो भूत भविष्य वर्तमान हमला सब पता है जी। हम बिना हाथ देखे ना, हम सबके भविष्य ल बता देबो। केदे टूरी न कोन से एरा में टूरा मिलही, अउ केदे टूरा न कोन से एरा में टूरी मिलही, हमला सब पता है। अउ केदे केदे डहन ऑनलाइन होने वाला है, अउ केदे केदे डहन ऑनलाइन हो के आत हे, हमला गूगल में जाए से कोई मतलब नहीं। हम तो चेहरा देख के कई ठक बीमारी ल बता देथन जी। अरे हमला तो 56 प्रकार के जड़ी बूटी अइसने कंठस्थ याद हे, जैसे भुइलिम, चिरायता, जिमीकंद, भैंसी, ये ले वो। खसखस ले धर के अपन झोला में धर के घूमथन जी। अरे, एक ठक जड़ी बूटी ल धरे बर भुला गेन तइसे लागथे राख। रमसीला, ये झुकेगा नहीं। पुष्पा, पुष्पा राज साले को झुकना पड़ेगा। का? वाह, केते पई तो सब बने बने देखे हंव रमसीला, कहाँ का हो गे वो? ये सब मोहब्बत का असर है महाराज। या, मोहब्बत का दर्द बड़ा जानलेवा होता है रमसीला जी। मैंने तो तुझे माफ किया, दोबारा इंसान का जन्म मिले ना तो मोहब्बत जरा सोच समझ कर कीजिएगा। ऐता? तोल मोहब्बत ही उसरे हे महाराज। हाँ। इहाँ नी आथे हो। त घिलात लानता हो। का? घिलात ला कथों वो। उसन नी कहो महाराज। हाँ। नी आथे कथों महाराज। समय लगथे रमसीला, समय लगथे वो। 9-10 महीना समय लगथे। आई, आई, आई। हाँ। 9-10 महीना कथों महाराज। हाँ। इहाँ 9-10 साल हो गे नी आथे हो। त कहीं गोली दवाई नी खाते हो रमसीला? या, कहीं गोली दवाई खाए कर वो रमसीला कथे। लोग लइका नी आथे महाराज के कार्य होता। का दवाई दिस न का दवाई बहिनी, हाँ। खाए बर खावां, ये हाथ मा टन टन ले फूल गे गोद्दू कस। अरे। संग में भक भक ले दाढ़ी में छजा गे हाथ। अरे, वो का हे धोखा दूसरा दवाई देवा परिस, त कहीं कच्चा बादाम नी खाते हो रमसीला? या, कच्चा बादाम खाए कर वो रमसीला कच्चा बादाम कथे। कच्चा बादाम। अमासा दपा दे सुधु कच्चा बादाम। कच्चा बादाम। छन न न न न। सब ला खा डरेन महाराज। हाँ। फेर ये रोगहा ओसके के नाम नी ले। ओहो, भयानक समस्या में हती से लागथे वो। भई गे महाराज। हाँ, हाँ। कहूँ डहर जाबे। हाँ। गाँव के जवान जवान टूरा मन वहाँ हमला ताना मारथे। अच्छा, का ताना मारथे वो रमसीला? का कथे? हाँ। मांग मांग के बरा ल तैं हा खाए। अच्छा, हाँ। ए रमसीला मांग मांग के बरा ल तैं हा खाए। हाँ, हाँ, हाँ। अउ डब्बा धर के भांठा डहर जाए। ए रमसीला डब्बा धर के भांठा डहर जाए। अरे बाप रे। अउ जगह जगह भाग ला मड़ाए। ओहो। ए रमसीला जगह जगह भाग ला मड़ाए। ओहो। भयानक तकलीफ में हे तइसे लागथे वो रमसीला। भई गे महाराज, बिकट खदबिद खदबिद करथे भीतरी में। अरे रे रे रे। लाते लात मारथे कथा। अरे रे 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 रे। घर के कहीं काम बुता ल नी करन दे वो। अरे। ए दे, आज बिहने ल बने रगड़ के गिल्ला मंजन ल एक डब्बा घसेंव बहिनी। हाँ। तब बने पुट ले नसा म सुतिस खाता हा। अच्छा। तब मैं घर के काम बुता ल करेंव। हाँ, हाँ। हाँसथों रे बैरन हो। अरे, मत हाँसो, मत हाँसो। अई काला हाँसथों, काला हाँसथों रे। मार गिज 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 करत हो खाता हा हो। माई लोगन के दुख पीरा ल माईच लोगन मन जानही। हाँ। तुमन बबा जात मन काला जानहू। अई तेकर ले भगवान ह घलो ए संसार के रचना ल बरोबर नी करे महाराज। वाह, का बात करथस ओ रमसीला। एक साल हमन औरत जात मन लइका होतेन। हाँ, हाँ। अउ एक साल आदमी जात मन लइका होतिस रे। हाँ, नहीं, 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 बने हे, नियम बने हे। पूरा धरती जानतिस माई लोगन के दुख पीरा ल। हाँ, हाँ। गिज, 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 गिज करत हे। बने हे, नियम बने हे। कइसनो करके निकालो महाराज। हाँ, हाँ। तकलीफ से उबारो बाबा। हाँ, हाँ। काहत लागे त बाकी महाराज करा आते हैं। एक मंत्र बोलूं उसको आना पड़ेगा। निकालो बाबा, हाँ, कइसनो करो। एक मंत्र बोलत हूँ उसको आए लागही। ले बोलो, बोलो। ले, ओम या, अरे घेघरा टाइप के हे का हो? ये तो चिंव चांव नहीं किया महाराज। अरे बाप रे, हाँ, अब एक मंत्र बोलूं उसको आना पड़ेगा। बोलो, बोलो महाराज। ओम जय जय शिव शंकर, कांटा लागे ना कंकर, मोर बाई छोड़ के दूसरा बाई तंग कर। ओम। चुप, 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 चुप बेटा, चुप। या। ए महाराज। आई। ए स्त्रीलिंग हे, पुरलिंग हे? वाह, ए मोर हिसाब से ना मध्यम पुरुष लगत हे। ऐता? ये तो मुड़ी भर आगे महाराज। हाँ। अउ गोड़ हाथ मन कब आही? ओहो, ये लॉकडाउन लगे रहिस नहीं, 144 धारा लगे रहिस, तेकर सेती हरे हे। आई हाय। हाँ, हाँ। भइगे बहिनी, जइसे सरकार ह बोनस ला देवत हे किस्त में, हाँ। खेवन खेवन करके, हाँ। उसने कोनो लइका मन किस्त में आके चालू हो गे। हम तो छट्ठी बरही करई मर गेन ददा, नी बाँचबो। हाँ। आज मुड़ी आहे, हाँ। कोन जनी दू चार महीना बाद गोड़ हाथ आही का करही। हाँ। कोन जनी रोगहा पेटोरी आही त नी आही, ठिकाना नहीं ओकर। हाँ, हाँ, आ जाही, आ जाही। चुप रे। चुप, चुप बेटा, चुप, चुप। नी रोय, नी रोय, चुप, चुप, चुप ना रे। अउ तोर मौसी मन आगू में बइठे खेलही, चुप। आवाज हे, आवाज हे। Mummy, mummy. मम्मी नहीं रे, मौसी कथे बेटा, मौसी। मौसी, हाँ, मौसी, चिन डरिस। मौसी, मामा। हाँ। वाह, केदे डाहन के नाता मारथस भांचा, धमधा डाहन के। पाँव परत हों भांचा। वाह, वाह, वाह। तोरे मुहरन में हे महाराज। वाह, तवा करा गोठियाथस ओ। वाह। हाँ, ए महाराज, ले महाराज, हाँ। आपके कृपा रही नहीं महाराज, हाँ, हाँ। हम दू चार दिन में उजा मन जबो। नहीं, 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 बस हो, बस हो रमशीला, बस, बस। ले त महाराज, हाँ, हाँ। मैं जात हूँ। हाँ, ले चल, ठीक है। बोलो बुलडोजर बाबा की जय। बाबा, बुलडोजर बाबा नहीं कहे हो, तबाकी महाराज कथे। बोलो तबाकी महाराज की। तबाकी नहीं, तबाकी महाराज कथे हो। बोलो तबाकी महाराज की जय हो, जय हो। चल बेटा, चल रे, चल, चल। वो तो बड़े पापा मन बैठे खेलही, चल। हाँ, ले चला। आराम से जाबे, आराम से। जात जात ना आंगनबाड़ी में रुक जाबे, नाम जोड़वा लेबे, चार पांच पाकिट डालिया झोंका लेबे, ठीक है? ओहो, मेकर मारे में जड़ी बूटी खोजे भुला गे। पाँव परत हों महाराज। तैं कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, तैं ह कोन गाँव रहिथस वो? मैं ह नइ तो जानव ना, गोरी तोर नाव बता दे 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 ना। का नाव हे वो? मोर नाव लगे महाराज। हाँ? त्रिवेणी। त्रिवेणी, वाव, वेरी नाइस, वेरी नाइस। त कैसे आस ओ त्रिवेणी? सुने हों गाँव में महाराज आही कहिके, हाँ, हाँ। त घर से रेंगत रेंगत आहों महाराज। ओ, वाह, मैं तोला मस्त पैदल पैदल आ होही कहत रहेंव त्रिवेणी। का समस्या हे त्रिवेणी, बताओ। का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। अरे दिल खोल के बता, कहत लागे तबाकी महाराज। कैसे बताओं? मुँह से बता ना। बिहाव नहीं होथे। फिकर झन कर, हम कर लेबो। का? नहीं, बस सहयोग कर लेबो कहत हों। का एकदम ते मोला एकदम राम रहीम टाइप के समझथस का हो? ता तोला कैसन टाइप के लड़का चाहिए? मोला एकदम हीरो टाइप के लड़का चाहिए महाराज। ता मोर टाइप के नी चले का त्रिवेणी? ता अच्छा, तोला खड़मा क्षेत्र में चाहिए कि सीधा अपन बालोद क्षेत्र में चाहिए? मोला खड़मा क्षेत्र में चाहिए महाराज। हाँ, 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 एक झक लइका हे मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे अवध राम साहू। चल जाही? नहीं चले, नहीं चले। नी चले? हाँ, हाँ, एक झक अउ लइका मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे तिलेश साहू, उप सरपंच हरे। चल जाही? नहीं चले, नहीं चले, चाहे वो गरवा चरइया रहे, चाहे फ्री फायर खेलइया रहे, मोला लड़का चाहिए, बात खत्म। अच्छा, हाँ, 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 एक झक अउ लइका मस्त सुंदर सुशील, ओकर नाम हे भानु प्रताप साहू। हाँ, हाँ, चल जाही, चल जाही। चल जाही ना? हाँ, त आज तो एकदम तुरंत पेमेंट होने वाला हे, तइसे लागथे। गांव के प्रमुख आदमी सियान हरे ओह। ले ता, तोर काम हो जाही ता। त कहीं जड़ी बूटी दूहू का महाराज? तो मोर आशीर्वाद काफी हे त्रिवेणी। ए महाराज, हाँ? एक ठन बात कहंव? हाँ, बोल, बोल। बात में ठिकाना नहीं, किसी को बताना नहीं। यार, अब मूंगफली में दाना नहीं हे कबे ताने। ले त महाराज मैं जात हूँ। ले चल, ठीक। तबाकी महाराज की। जय हो, जय हो। ये दे, बिचारी हा रोवत रोवत आइस, कैसे अभी हाँसत हाँसत जात हे। हम तो कई झन के चेहरा देख के कई ठन बीमारी बता देथन जी। कोई आदमी परे डहन डब्बा धर के किसी ने दू घांव, हम सट ले देखबो अउ फट ले बता देबो, ये आदमी पक्का दस्त होथे। जतना झक बैठे हो ना, वतना झक तो हम तो अपन बियारा में बैठार देन जी, सेमही निमारत रहो कहिके, इतना खतरनाक आदमी। अरे ओ हो, ये टूरी के मारे में जड़ी बूटी खोजे भुला गे हूँ। अबा, अबा। अरे उठ बेटा, उठ रे। खड़न्ना दंडवत प्रणाम करत हवं, चेहरा देखा, वाह, गोपाल, कैसे आस बेटा? आ, अच्छा, उल्टी करूंगा तो साहब। अरे यार, बोल ना जी। आ, आ, अच्छा, ते बैला बरोबर ते लटारा मारहूं कथस रे। अरे। गोठियाए बर गतर हे नी चल रे। पढ़े नहीं, डेरी हाथ हे, मुंह से बोलना जी। हाँ, हाँ। ते मोला कम समझथस रे, ते मोला कम समझथस। अब देख बेटा, स्टाइल बाबा जी के, सलमान खान ला उघराव के मिही सीखो रे हमें। हाँ, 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 हाँ। या, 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 या। अरे दादा रे, हम खैरागढ़ वाले मन सन, हम नहीं सक सकन दादा। अरे दादा रे, काहत लागे तबाकी महाराज ते हा कुकरी समझ के कुटी कुटी काट के इधर उधर फेंकहूं कथस रे। अरे, उठ रे बेटा, उठ रे। अभी पक्का समझ में आ गया, हा का तोर स्टाइल बताए के। ते मोला ना बइला समझ के दौरी फांद के ते लाखड़ी ल मिंजहूं कथस रे। विश्राम, सावधान, भारत माता की जय। या, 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 या। वाह, ये का नान चुके। अबे। अरे यार। अरे बाप रे, ते मोला चुटकी मुढ़ा देबे रे। अबे। अरे दिमाग खराब करके रख देस यार। अउआ। यहाँ कहाँ भी पौआ रे। अरे रोवासी लागे बेटा। हाँ। अच्छा, तोला भूख लागत रे? नहीं, नहीं। कहीं खाए पिए मांगत बेटा? नहीं, नहीं। पहले बोलना रहिस ना गोपाल, हाँ मैं झोला ल देखा तो। वो कहे ना महाराज जी 4 बजे उठ के ना झोला खोरिया डालते रहा। हेलो, एकदम खड़मा के ना, खसवा कुकुर टाइप के मत करना का। इंसान हो, इंसान टाइप के रहो। रहा मैं झोला ल देखा तो बेटा। रहा रे, रहा रे, रहा रे। हाँ, मिल के ते सलाह, ले, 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 ले। ये ले, ले। एला बोलथे अंगाकर रोटी। शुद्ध गोबर से बने हे बेटा, एक तरफा। हाँ, हाँ। अरे, अरे, वो खोबरा काबर हे से? तरी में ना काजू, किशमिश, बादाम भरा है। हाँ, सुन, सुन, केसर युक्त है बेटा, एक नंबर के पाचन क्रिया। आजकल तो आंगनबाड़ी में ही देने वाला है। हाँ, दबा, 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 दबा। अरे दादा रे, आहा का गरजे घूम रही है दादा, पूरा छेना माचा मला तोपे लाग जइते से लाग। हम जिंदगी में हम ऐसा आदमी का हम अभी तक रिसर्च नहीं करे हन, हम एला का दवाई दूंगा? खा खावा दी, दू चार झक अउ वही ना, मुहिल गैस प्रॉब्लम हो जाए। राम, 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 राम। ए ले दादा, ए होइस हमर परिचय। चलो हमर घर डहन जाथन, हमर बाई के परिचय सुनहू। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना, गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। समझाई ता सब कोई भट्ठी कोती जाना। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। दारू पी खा के डौकी लइका ल ठठाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना। ये ले भैया, हम एक के भजन मस्त भोजन के बेर अपन घर पहुंचे लिए। तब तो मोर दिमाग खराब होथे। जब भी घर में आबे ना तो भीतरी डहर ले महाराज जी संखरी लगा दे रही, कोन जन भीतरी घर में खुसर के का करत हो। देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, यहाँ बड़की ठिकाना नहीं है। देखत होही नाग कन्या, अभी के साथ भीतरी में खुसर के फूस फूस करत होही। दिमाग खराब है। जब भी आबे संखरी च लगे रहथे, ए महाराजिन, ए महाराजिन, ये ले, ए पारो, ए पारो, महाराज हम माटी में खड़े, कपाट ल उघारो। ए रोगहा कुकुर ला अभीच खेदारे रहे हंव वो, देख ना, फेर आगे तइसे लागथे। ये ले, अब घर के डौका कुत्ता हो गए अब। अब जा ले ले, अउ ओला लौठीच लौठी मारहूं वो। देख, पहली बहरी मार ले, आज तो मजा नहीं बताहूं ना, मोरो नाम तबाकी महाराज नहीं। इतना जाम से भूख लागत हे, दे ता ले ले वो। दिमाग खराब हो गई, हाय। आई, तुमन हो महाराज? नहीं, मैं तो कुकुर हरों। नहीं, कुकुर होही का कहत रही। तइसने घेरी बेरी मत बोल भाई, एकदम बाड़ू कुकुर सा लागथे। का करत रहे भीतरी में? आई, अउ का करहूं वो? टीवी तो देखत रहेंव का? टीवी देखत रहेंव का? ले देहूं 15 बाई 15 टीवी, दिन भर टीवी देखे, पूरा सोफा सेट ह चिटिया गे। वाह, का उड़हन मुसुर मुसुर देखत हस। जइसने तइसने भीतरी में घुसर, मोर बढ़िया चाय बना के लाबे, ओनली एक कप। एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला तो लक्षण हे वो। का के? शुगर के। वाह, रंग रंग के झन गोठियाय करो महाराज। वाह, ये साल तीजा गे रेहेस नी? हाँ, गे रेहेंव। उपास रेहेस नी? हाँ, रहेन वो। बिहान दिन एक थारी सूजी लेके जा, खास हो, गिन, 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 गिन करत रहे। वाह, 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 नहीं, मोर डेढ़सारा चुपचाप फोन करके बताइस हे। अउ सुन, गला में हर खरखराट हे, मस्त अदरक डाल के बनाबे। अदरक तो नहीं हे। अदरक तो नहीं हे, एक काम कर ना, बेसरम पत्ता ल कुचर देबे अउ डार देबे। हाँ, डार दूँ, का होही? या, मारे के इरादा हे का? का सका खर मड़ान दे, महाराज, महाराज हो। अउ का मुड़िया गया, चल भीतरी में घुसर। या, मुहुर मुर के डर, रोजगार गारंटी में नाम जोड़ो नहीं, झवा धर के मार ले, गिर, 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 तो ऐसा करे। हाथ खवा दे। महाराज, हे महाराज। ये ले, जैसे हमर का चाय ह डबकिस, अब एक ने झका के टपकिस। कोन अस बेटा, माटी झांकत हस? आजा, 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 भीतरी में आजा बेटा। अरे, अरे, अरे। पाँव परत हस महाराज। महाराज ल कहत पाँव परत हस महाराज। बेटा, महाराज मन के पाँव परथे, पाँव परत महाराज कथे जी। वाह, मैं तुंहर घर आंव नहीं। तब मैं तोर पाँव परहूँ। अब मैं तुंहर का जाहूँ त? तब मैं ह तुंहर पाँव परहूँ। भगवान नहीं कहेगा, महाराज मन के ना सुरी लगा के पाँव परथे। पाँव परत महाराज कथे जी। अइसे का? हाँ जी। पाँव परत हों महाराज। ले खुश रह। कैसे आज पहाटिया? रेंगत रेंगत। नहीं, मैं तो तूफान में से उड़त आहे का कहा तू? अरे भाई, मोर कहे के मतलब हे, का काम ले कहास, का कार्य ले कहास, कसम। वो पूजना हे महाराज। या, हमर से उजई पूजई नहीं जमे दादा। ओ घर वाले। अरे घर वाले नहीं कहे, घर वाला गृह प्रवेश कथे। यानी कि ते ह सत्यनारायण वाले पूजा करवाना चाहत। हाँ, हाँ। जैसे बोला जी। हाँ। ते पहाटिया, ओए। ते पूजा कब करवाना हे? ये पूजा ला? हाँ। आज अभी इसी वक्त। गधा म चढ़ के आ, ईद कर, हमरा दे। खाए के दिन में हो जाही। वाह, बाई किहिस ना महाराज। तो बाई की तो आप पानी टंकी चक ऊपर ला कूदे बते कूद देबे जी। नारी सन में देवता हरी महाराज। अरे नारी सन में देवता हरी, कहात लागे तबाकी महाराज, उत्तर प्रदेशिया ब्राह्मण, मोर पूजा पाठ में अंचांग पंचांग देखे लगथे बेटा। त देखो त महाराज। तब भी मैं तोल देख के बतात हूँ, मैं खतरनाक देख के अंचांग पंचांग देखता हूँ। ए ले, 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 ले। ये दा, अब भी तोल देख के बता दी। उठ, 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 ऐसे गिरे हुए आदमी मोर बिल्कुल पसंद नहीं है। मैं तेके साथ देख डारत हूँ, मैं तेके साथ देख डार। सुन ना महाराज। हाँ। काली के ओपन ला बताहू तो। काली के ओपन ला बताहू, पूरा क्लोज करवा देबे तइसे लागथे। बेटा, ये तो ना सटका मटका.com नहीं है, ये अंचांग पंचांग देखे खरे। अउ का हे लंबा चार्ट देखे हो? हाँ, एकर ले छोटे रखे। ये ले, ले, ले। सोमवार, सोमवार, सोमवार। मंगल, मंगल, मंगल। 14वीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम खुदा की कसम लाजवाब हो। 14वीं का चांद हो। कैसे? साठ सब फड़ ले चाय, एला दे दे। त तुही मन तो कहे रहे हो का महाराज, एक कप बनाबे कहिके। एक कप फेर मोर बर कह रहा हूँ, एकर बर नहीं कह रहा हूँ मैं, हाँ। त घर में मेहमान हे त चाय नहीं दूहूँ। घर में मेहमान हे, चाय नहीं दूहूँ। वाह, का मटर मटर जैसने आते तैसने भीतरी में घुसर, मोर बर कहीं खाए पिए के बनाबे। या बड़ा सुहारी वगैरह। बड़ा सुहारी वगैरह। चटनी पीस दूं महाराज। या बंगाला के। बंगाला के, मूसा तो डार देबे, खेखले कर दे रही है। काय कर ऐसे से दिन भर देखे, वाह, जिंदगी में कभी आदमी देखे, चल भीतरी में घुसर। वाह, वाह, वाह। भारी जबरदस्त है महाराज। का जबरदस्त है? ये चाहा। तो ते चाहा ल देख के बोल ना जी, ते मोर बाई ल देख के काबर बोला? सुन ना महाराज, हाँ। एक कप ला भीतरी ले हमरा का जाऊं का? सट ले रख, सट ले बोला, बर देखे मत परछी बकबका देबे ते। ए परा बेटा, एक नंबर के संयोग। अरे बाप रे, अरे बाप रे, 30 साल बाद पहली बार मात्र तुंहरे घर बर आए बेटा। हमरे घर में महाराज? हाँ, एक नंबर के संयोग बेटे थे। मंगलवार के 11 बज के 65 मिनट 61 सेकंड में है बेटा, एक नंबर के संयोग। हाँ, ऐसे का? हाँ। तो चलो तो फिर उसन। तो चलो ता, खाए के काहत लागे तबाकी महाराज, मोर पूजा पाठ में बड़कन सामान दिमान लगथे बेटा। फिकर झन करो महाराज, हमर यहाँ बाई बड़ होशियार हे। हाँ, वो का तोर थोथना देख के पता चलत हे। ता फूल मंगास रे? फूल ला? हाँ? एक डलिया लाबे बाई के हो। एक डलिया लाबे बाई के हो। का मैं मर गे मोर पर छीतहू रे? नहीं महाराज। बेटा पूजा बारे एक थारी हो जाही। एक थारी अलगा लूहूँ। दूबी। दूबी ला? हाँ। एक बोझा लाबे बाई के हो। एक बोझा लाबे बाई के हो। का मैं गरवा खा गोबर करहूँ रे? वाह, बस आ गे महाराज। वाह, बड़ जल्दी सुन डरे रे। बेटा, पूजा बारे एक मुठा हो जाही। एक मुठा अलगा लूहूँ। हल्दी। हल्दी हमर बखरी में बोरे हन महाराज। हाँ। एक बोरी हे। एक बोरी हे, का मैं तुंहर का जाहूँ का तुम मोर बर बिहाव करहू रे? नहीं महाराज। बेटा, नौ गिरहा भरे रे, नौ ठोक हो जाही। नौ ठन अलगा लूहूँ। गुलाल, कुमकुम, अक्षत। वो सब हो गे महाराज। हाँ। बस तुमन जहू अउ प्रसाद ला भूंजहू। कुल मिला के महाराज ला भूंजहू कहन का। बेटा, परसाद, ऊंजई भूंजई तुंहर काम हे, तीर तिखार के नेवता हिकारी देना तुंहर काम हे, मोर काम हे जाके पूजा भला करना हे। हाँ। ते पहाटिया, ओए। ते पूजा ला कैसे टाइप के करवाना हे? ये पूजा टाइप से कराना हे। अरे भाई, मोर केहे मतलब हे कि ना, पूजा ल ना संगीत में करवाना हे कि विदाउट संगीत में करवाना हे, कथों गा? अब एला अपन हिसाब से देख लेन महाराज। एक काम करथन ना पहाटिया, आजकल तो सबो संगीते में चलत हे, हाँ, हाँ। संगीते में कर देथन ना। हाँ, बन जाही, बन जाही ना? बन जाही। ले चल, ठीक हे। ए महाराजिन, कहाँ वो? लान तो मोर हारमोनियम ला। लात, लात, लात। कैसे? एकर आगे नी, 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 पिनी, पिनी, पिनी कर। दे हारमोनियम ला। अउ चल पाँव पर वो। ओहो, मोर नी के में, हारमोनियम के में। अउ काय कर आगे मटर मटर देखे। चल भीतर में घुसर। या, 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 या। या। तोर का हरे रे? ओ कहीं नहीं महाराज, अटियासी लागत हे। अटिया, अटिया, चल तुंहर का तहन मैं अटिया आत। ए महाराज, ए पहुंच गेन हमर घर। ए पहाटिया। ओए। ए तुंहरे घर हरे रे? नो हरे, इहाँ सरपंच ला बोले रहेंव, एक ठन खोली दे रहेंव किराया में पूजा बर कहिके। हाँ, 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 वो का हे तोर ददा के नाम दिख गे बेटा, वाह परमानंद। मस्त आवास में बनात हो बेटा। हाँ। ते पहाटिया। ओए। ते पूजा ला कहाँ करवाना हे? ये पूजा ला मसान गंज में कराना हे। अरे भाई, तुम हुड़से बरोबर मत गोठियाना जी। अरे मोर केहे के मतलब हे कि ना, पूजा ल ना भीतरी घर में करवाना हे कि परछी म करवाना हे, कथों गा? परछी म कराना हे। हाँ, दूसरे का तो ले, सामान दिमाल ला मंगा बेटा। अब वो भाई महाराज आगे दू चार पीढ़ा हे। या, कहाँ का दू चार पीढ़ा हे रे? हो पूजा बा कहत रहेंव महाराज। वो का हे मैं बीपी वाले हरों बेटा, धड़कन बढ़ गिस हे। हाँ। ले, ले, मंगा, मंगा, मंगा। हाँ, हाँ। लान वो भाई सामान ला जल्दी ला। लेन गा, हमर इहाँ भाई निचट घुरघुरी रेंगथे, माछी तक नहीं मरे। भगवान जाने कैसे रेंगथे। हाँ, आगे। या, एकरा खड़े होके देखत हे। का सो मीना बाई, महाराज आगे पाँव पर लगी नहीं का? तेरे कहाँ के? खुश रहो, सदा सुहागन रहो मीना बाई। खुश, खुश, खुश। कस महाराज, मैं ह पाँव परे हों, त धुरिया ल खुश राखे हो। या मोर बाई ह पाँव परत हे, त मन माने खुश रहो। खुश, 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 खुश। ते बिचारी बढ़िया भीतरी घर ले बढ़िया अपन दोनों हाथ में सैनिटाइजर लगा के करा के बढ़िया टिप टाप, टिप टाप पाँव परत हुआ खुशी राखे कि नहीं कहूँ जी? नहीं, मैं वहाँ चिखला चुपर के आ रहे हों। हो सकथे, हो सकथे। अरे बता दे। फेर काला खड़े होके देखथस ओ, मीना बाई भीतरी डहन जाओ सामान लेला। तेरे कहाँ के भेकवा? ए, पहाटिया। ओए। ए, तोरे बाई हरे रे? नो हरे, यहू ह पड़ोसी बाई हे। आज भर में मोर संग पूजा में बैठबे कहि बलाए रहे हों। भारी जोरदार बाईपास रे खसमाड़ू। अपन अपन किस्मत के बात हे महाराज। वो का हे, तोर उमर 55 के लगथे, ओकर ह 55 के लगथे का? कोनो आपत्ति हे का? अरे, कोनो जनम में ना महाराजिन, महाराजिन रिहिस होही कहा। मैं ओतेक ल नहीं जानों महाराज। ए, पहाटिया। ओए। अतना बड़े महाराज ल राज कहीं बैठे बर गद्दा मद्दा नहीं हे जी? गद्दा त नहीं महाराज। हाँ। पटका हे, चलही? हाँ, चल जाही, का हे, वो का हे, घरे ल देख के पता चल गे गरीबी रेखा वाले हरस। धन्यवाद। ले, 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 बिछा, बिछा। ओहो, बड़ बेर होगे, नाऊ ठाकुर ला फोन करवा, ठीक बेले नहीं आसे। ले, ले, ले। पाँव परत महाराज। हाँ, खुश रह बेटा, खुश रह रे। अउ तोर ददा दुर्योधन हरे? पिखाक सोते हे कोठा में। हैं? कोठा में? हाँ। त गाय गरू मन हरे? ओमन बाबू कुरिया में। वाह, भारी खतबीत खतबीत चलत होही बेटा। हाँ महाराज। अउ कैसे अब्बड़ बेर में आस रे? ओ महाराजिन बुला रिस न मोला। काबर रे? ओ बना देबे कहिके महाराज। काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ओ महाराज। अरे काला रे? ए महाराज। आय। तू अगर टीवी हे नहीं, हाँ। तेकर सिग्नल ला बना कहा महाराज। धीरज धरो महाराज, धीरज धरो। ता बने बनास बेटा? ते जानथस महाराज, मैं एक नंबर बनात हों अउ एक नंबर सेटिंग करत हों तेला। वो का हे, तीन चार घाव मार खा खा बचे रे बेटा। ए पहाटिया, ओए। तोर चुंदी बाढ़ गे, काट देथों ना अभी। अरे! अरे, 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 अरे! ओ, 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 नहा धो के हम मोर बर पूरा झर्रा डरेस आज। 18 दिन ले मर गे रहेस रे ठाकुर, आज मैं पूजा में बइठे हंव त मोर चुंदी ल कांटा काटत हस। या, पूरा खरमा भर में तिही एके झन चुंदी कटइया होबे का जी? हैं? गांव कतको झन हे, सब ला मैं निपटात निपटात आंव भई। वाह रे निपटइया खानदान के, अभी मोर चुंदी के जगह गला च ला निपटात रहे। कैंची ले जादा तोर जबाने ह चलथे। चल फटाफट गौरी गेरवा निकाल बेटा, एक जगह अउ जाना हे हमला, ठीक हे? तुरंत, हाँ, तुरंत निकाल बेटा, तुरंत निकाल रे। ओम, दिशा गलत हे बेटा। अरे दिशा गलत हे कहत हे जी। दिशा गलत, ओहो, एकर दिशा गलत नइ हे जी, ओकर दिशा गलत हे कथों गा। अरे राजू, तभी तो मैं सोच रहा था रे बाबा, दिशा तो सही है रे। वाह रे परेश रावल के भांचा, दिशा एकर गलत हे का? ये पार आके बैठी बीच में, चाप ले। वो का हे ना, शादी के बाद कन्या बाह्य अंग में विराजमान होथे। एक बार बैठ जाओ, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। बैठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। हल्का से एक किन जाना हो, आ जा। हल्का से, हल्का से, हल्का, बस, बस, बस। हल्का से एक किनी, एक किनी, बस, बस। ते मोर मुड़ी में चघ जा। ते अपन जगह में खाली चुप ते बैठे रह ना गा। ते काला बड़ झांकथस जी। ले तहूँ बैठ जा। बैठ जा बेटा, बैठ जा। चल एक काम करो बेटा, गांठ जोड़ लेव बेटा, गांठ। पटका ल देव ना महाराज। छेद मोरे का ले महाराज। नहीं, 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 तोर छोटे पड़ही बेटा। एक काम कर, माड़ी ल हल्का चुहा दे। बस, बस। 2 गज दूरी, मास्क हे जरूरी। मोरे भर बर। हाँ, तोरे भर बर। त पूजा प्रारंभ करथन बेटा। ए महाराज, हैं? पूजा चालू करे के पहिली हल्का हल्का जमा लेथन ना। काला जी? ये पौवा ल महाराज। कब ते मोला दारू पियत देखेस रे? एक दिन तो तोला भट्ठी निकलत देखेंव महाराज। कब ते मोला भट्ठी निकलत देखे हस? भगवान कसम खात महाराज, मैं तोला एक दिन भट्ठी निकलत देखे हंव। भगवान भी कसम खात, कब ते मोला भट्ठी निकलत देखे हस? देखे हंव, याद तो आ जाए महाराज। अरे, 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 मोरे सुरता भुला गे जी वो, 1 अप्रैल के जी। का होइस महाराज? अरे, जतना छत्तीसगढ़ के दारू भट्ठी सरकारी नइ होइस जी। हाँ। वो दिन मोला पूजा म बला रिहिस। तोला महाराज? अरे, कहत लागे तबाकी महाराज, दक्षिणा म दू ठोक पौवा दे रिहिस। अउ कइसे करे हो महाराज? तोर ददा ल दे, आज ले कोठा नइ उबरे हे बेटा। त पूजा प्रारंभ करथन बेटा। ओम पवित्रोम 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 पवित्रमः वक्रतुंड महाकाय यह काय वह काय। सट ले फूल दूबी धर लो बेटा, ये ले अउ ये ले। वाह, भारी कोमल कोमल हे रे। कहा महाराज? फूल हे बेटा, फूल हे रे। वो का हे, शीत बरसे चालू होगे। ओम अस्माकं गावः बढ़िया गावः सुंदर गावः खड़मा गावः, यहाँ के लोगना बड़े ही सज्जना। सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा, अउ फट ले फूल दूबी धर लो बेटा। ये ले, अउ ये। मैं धरात रहेंव जी। मैं हा धरात रहेंव। उई पूजा ल तिही नइ कर डारते। त हमन ला काबर बुलाए होबे ना महाराज? त अब मैं धरहूं महाराज। नहीं, नहीं, नहीं। कंट्रोल ना ठाकुर, कंट्रोल। महाराज मैं होथों, मैं फूल दूबी ला मैं धरा सकथों। तोर काम हे दोना पत्तल ला के आगू में मढ़ा देना, ठीक हे? त कली चुप बैठे रह, कली चुप बैठे रह। चलो, दोनों हाथ जोड़ लो बेटा, हाथ। ये तहूँ दोनों हाथ जोड़े बेटा, अपने अपने पिताजी का नाम ले लो। शक्ति कपूर। अपने अपने दादाजी का नाम ले लो। अमरीश पुरी। अपने अपने परदादा का नाम ले लो। प्रेम चोपड़ा। अपने अपने परदादी का नाम ले लो। रानू मंडल। अपने अपने गोत्र का नाम ले लो। नाऊ ठाकुर। नाऊ ठाकुर। तभे कहा घेरी बेरी का सरनेम कैसे चेंज होथे बेटा। पूजा पाठ में एमन बैठे, एमन अपन पिताजी, दादा, परदादा, गोत्र के नाम एमन ली, ते काबर लेथस मोर बाप? ले न महाराज, मोला क्षमा कर दो महाराज। तुही मन तो मोर दाई ददा महाराज। अउ तुही मन मोर डौकी लइका। ये दाई ददा ठीक हे, वो पार के कहा रे? अउ जुड़े हे ना महाराज। अरे हाँ, खवा दे सकते हैं। तो कली चुप बैठ ना बेटा, कली चुप बैठ। ओम कौन कहता है? कौन कहता है भाई, कौन कहता है? हेलो। बोलो। मैं कहता हूँ। अरे कौन कहता है कि समुद्र में कूदूंगा तो मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। सट ले फूल दूबी छोड़ दो बेटा। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? मैं कइसे कहंव महाराज, मोला बहिर लागथे। मोला बहिर लागथे। का खवा देथस यार? अरे बेटा, पूजा पाठ में आए के पहिली ना, हरू गरू होय के आए कर ना गा, पूरा देवी देवता मन भगा जाही तोर नाम लेके। ते कली चुप रह ना बेटा, हाथ खवा देथस यार तब। ओम छत्तीसगढ़ हे सबले बढ़िया, नहाय करो उघरा तरिया। दिया जलाओ बेटा। हाँ, हाँ महाराज। दिया जलाओ, दिया, दिया, दिया। दिया ला मारी। हाँ, हाँ। दिया जलाओ, दिया, दिया। हाँ, दे, दे, जल्दी दे। अरे, अरे, अरे। दे, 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 दे। कैसे करथस? हैं? कैसे करथस? जब मैं तोला चेता के गे रहेंव कि सब तैयारी करके रखबे कहिके, त इहाँ काला खोजना खोजत हस? हैं? तब तो मोर दिमाग खराब होथे। बस घर में घुसरे हस, खात हस, या मोटात हस। दिमाग नाम के तोर कर तो मुंह भर चीजे नहीं है। वो कथे ना कि माईलोगन के बुद्धि नाकेच में ताय, जहाँ सिरके तहन बोहा गे। झन सिरकबे, पार्टी चप चप ले चिपक जाथे। ए महाराज, सिरकन दे ना, अभी पंचामड़ी बनाए काम नहीं है। हाँ, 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 बन जाई, बन जाई। मैं क्षमा चाहत हूँ महाराज, हाँ, हाँ। दिया ल भुला गे, मैं भीतरी डहा ले लावा। हाँ, ते दिया ला, चल गा से एक ठक भजन करथन बेटा, घंटी बजा बेटा। Yes madam. बाबा जी गा, बाबा जी बेटा। बजा, बजा। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों की हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम इतनी सुंदर हो। मस्त भजन हे महाराज। हाँ, 4 बजे उठ के रिहर्सल करथों बेटा। दिया। दिया। अरे बाप रे, ये दिया बम हरे रे। अरे लाओ, उठाओ। या, या, या। अरे, अरे, अरे। अरे बाप रे, वाह, ये कैसे मनमाने कठाल कैसे रे? ए महाराज, वहाँ देख तो, हमार दादा 5 बजे उठ के पौवा पीथे नहीं। हाँ। तेला वहाँ का बना के लाहे तेला। ओहो, मैं तोला गोरी दिया मंगा रहे हों, ते चिमनी ल धर के ला ले जी। ओ का करबे महाराज, हाँ। हमार घर टूरा मलेश मोट्ठू हे, हाँ। पूरा गोरी दिया ल फोड़ दिस, एक ठन बात में रिसा के। हाँ। खोजत भले खोजे महाराज, हाँ। नी मिलिस त चिमनी आगू म दिखिस त इही ले आने हों। एक काम कर दादा, भगवान ला ना अंजोर देखाए से मतलब हे। चल जाही ना? चल जाही। बार दे? बार दे, बार दे, बार दे। चल गा से ठकाऊ भजन करथन बेटा। यस महाराज। तेरे नैना मेरे नैनों से हरि बोल। मीठी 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 बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। ओ जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी मीठी, ओ मीठी मीठी बातें करते हैं। मीठी मीठी बातें करते हैं। ए महाराज, हैं? ए घंटी ल दुहू तो। काबर जी? हमर कुकुर में बांधहूं। अरे, मार कुकुर में बंधइया आ गेस। बेटा, यहाँ आरती करे के बेर, पूजा करे के बेर, बजा कर चला, घूम रहे कर, हाँ, घूम रहे कर। वाह, चोरहा टाइप के आदमी अपन झोला में भरत हे। एकर हाथ खवा देथस यार। ते कली चुप बैठ ना, ते कली चुप बैठ। ओम बड़ा भाग मानुष तन पावा, पंथ निधावा, रघुकुल रीति सदा चले आई, राम लखन दोनों, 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 दोनों। महाराज, हैं? हिरन, हिरन। हाँ, हिरन कुदाई। अगरबत्ती जलाओ बेटा। हाँ महाराज, हाँ। अगरबत्ती जलाओ। दे वो अगरबत्ती ला मारे हिरन। अगरबत्ती हाँ, जलाओ। दे, दे जल्दी दे अगरबत्ती ला। दे, दे। कैसे करथस हो? हैं? कैसे करथस? का करथस? मोला समझे नहीं आय। दिया ल केहेंव, दिया ल भुला गे, अगरबत्ती केहेंव, वहू ल भुला गे। का करथस तेहा? तोर मारे मोर दिमाग खराब हो गे। बदले खोजस नहीं, बलद देतेंव कबाड़ी खाना में। हाँ, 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 झन बलद पाटिया, वो कहे दक्षिणा चीज हमला अच्छा लगथे। का? अगरबत्ती जलाव कथों गा। सुन ना महाराज, हाँ। भगवान ला धुआं देखास मतलब हे का? पक्का धुआं देखास मतलब हे बेटा। हाँ, त उसन में चल जाई। त गा से ठकाऊ भजन करथन बेटा। हाव बेटा। महाराज। मया ला देबे का उधार हो पहटनिन, मया ला देबे का उधार, मया ला देबे का उछार वो पहटनी, मया ला देबे का उधार। मया ला का देहूँ उधार हो महाराज, मया ला का देहूँ उधार। मया ला का देहूँ उधार हो महाराज, मया ला का देहूँ उधार। मया ला देबे का। ए महाराज, नी देंव कहत त काबर मांगत होबे? तोला का टेंशन होथे? तोला का टेंशन होथे? हक खवा देथस सर, भगवान कसम का। भगवान कसम। मोरे डायलॉग ला मारथस, ते कली चुप बैठ ना का। तोर दादा आय रहिथे ना, कली चुपचाप बैठे रहिथे। ओसने तहूँ बैठ ना का। तहूँ बैठ बेटा, तहूँ बैठ। ओम नमः। या, आहा कहाँ रे रे? अगरबत्ता। ओहो, मैं तो ना अगरबत्ती जला के रहे हों, ते बीड़ी जला दे जी। आ, मोर मुड़ी में खोंच दे। खोंच दे, खोंच दे। महाराज के मुड़ी खोंच, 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 खोंच। तुरंत खोंच, फिर खोंच, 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 खोंच। आराम से बेटा, वो आ गए। वाह, क्या चाइना अगरबत्ती है महाराज। अरे बाप रे। जिधर भी देखो धुआं ही धुआं। धूम्रपान निषेध हे बेटा, एकर से ना कैंसर होथे। बुता रे, बुता रे। अरे वाह, फटाफट से बुता रे। जब तोर उम्र हो जाही ना तब पीबे बेटा, ठीक है? बुता, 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 बुता। चलो एक काम करो बेटा, तुम दोनों हाथ आगे बढ़ा लो ऐसे। चल तहूँ दोनों हाथ आगे बढ़ा ले बेटा। ओहो, अभी हाथ ला खोदरा मत कर, अभी तो प्रसाद नहीं देंव मैं। ऐसे, ठीक है। ओम अटकल मटकल दही चढ़ाता, लउहा लाठा बन में काट। चल चल बेटी गंगा जाब, गंगा ले गोदावरी जाब। पक्का पक्का। बेर खा, बेर के खाना टूट के, पहाटिन डौकी सूत के। हंसती हो तो क्या जचती हो। वाओ, वेरी नाइस। हंसती हो तो क्या जचती हो, ओ पहाटिन तुम कौन सा मंजन घसती हो? ए महाराज, अउ गिल्ला मंजन घसथे, सूरज छाप। अरे बेटा, सूरज छाप में विको वज्रदंती। टाक, टाक, टाक। डम डमा डम डिगा हो, डिगा, डिगा। लइका ला झुलावा हो, सबो माई पिला। डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा। लइका ला झुलावा हो, सबो माई पिला। लइका के मौसी आहे, पलना झुला। हाँ, लइका के मौसी आहे, पलना झुला। ए महाराज, इहाँ कहाँ लइका के मौसी आहे? हैं? ये घर पूजा हरे का? ओम गिरी परिवेशना, सेंटो फेस खाओ, जबान पर लगाम लगाओ। ओम सोमवारा, नहीं तो मंगलवारा, फेर बुधवारा, तैं आबे हमर ब्यारा, मैं दे दे, मैं ले ले खेलबो, देखत रही बांगड़ू बिचारा। ए महाराज, आई? कदे करके बियारा ल कथो? हाँ, ये तरिया डहन के कहा तू। महूँ आहूँ। हाँ, तहूँ आबे, रापा धर के आबे, बढ़िया छोल देबे, गोबर में लीप देबे अउ चाउर पूर देबे। ऐसा तो पूरा तुम्हर धान ला ना हाथी खूंद दिस कथे रे। महूँ आहूँ का। ते कली चुप बैठ ना बेटा, कली चुप बैठ। चलो एक काम करो बेटा, तुमन आरती के थाल सजा लो। हाँ, हाँ। आरती के थाल सजा लो। ते एक काम कर बेटा, ते शंख फूंक अउ ते जंग का ऐलान कर दे बेटा। का? नहीं, आरती का ऐलान कर दे कहूँगा। हाँ। ले, ले, फूंक बेटा, फूंक रे, फूंक रे। फूंक, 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 दबा फूंक बेटा। ओहो, तोरे बर भाई शंख गरू हो गे रे। अउ रिहर्सल करत रहेंव ना महाराज। एक आदमी मोर पूरा गोड़े हाथ टोट डारबे तइसे लागथे। बिना रिहर्सल के कहाँ कुछ होही नहीं। हाँ, हाँ, ले, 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 फूंक। तो आप फूंक बेटा। महाराज, सीधा गरियाबंद तक जाना चाहिए आवाज। ए, दोनों में से जगो। ये नोहरन महाराज हमारा, नोहरन महाराज हमारा, ना यहू हरा, ना महू हरा महाराज। अब नोहरन महाराज, ना हमर डाहर ले कुछ आवाज निकले, ना कुछ छूटे महाराज, हमर नोहरन। भगवान कसम, मोर सांस बंद हो गे रिहिसे। तुमन का साग खाओ? तुमन गीता में हाथ रख के बताओ, सच बोलो, का साग खाओ तुमन? हमन तो फूलगोभी अउ बंगाला चटनी खाए न। तेकरे सेती हम टाहम टाहम भाग रहे आज, उसराय बरोबर लागे। नोहरन महाराज, नोहरन। फूंके बर तो फूंके महाराज ए शंख ला, मगर आवाज कदे डहाने निकली ते? क्षमा चाहत पहाटिन, धूर बांध हे ना, हते डहाने परे। बेटा, 14 साल हो गे शंख ला फूंकत, आज जिंदगी में पहली बार इतना पतला स्वर में बाजे हे। अउ काहे शंख एकदम नाबालिग टाइप से हे ना महाराज? अरे शंख नाबालिग नहीं बेटा, नाबालिग ते हरा। एक काम कर, ते शंख ला फूंके के रिहर्सल करत। हाँ। चलो एक काम करो बेटा, आरती के थाल उठा लो, दोनों हाथ में उठा लो बेटा। हाँ, दोनों हाथ में उठा लो। ओम जय भौजी भूसड़ी, मैया जय भौजी भूसड़ी। रोज के तैं हर चाबे, ए भौजी, रोज के तैं हर चाबे, हमन तो हो गेन सुखड़ी, सुखड़ी। ओम जय भौजी भोसड़ी, ओम जय भांटो बेंदरा। स्वामी जय भांटो बेंदरा, रोज के छानी म कूदे, ए भांटो, रोज के छानी म कूदे, छानी होगे भोंगरा, भोंगरा। ओम जय भांटो बेंदरा। बोल कादर खान सहारा देव की जय। बोल सलमान खान बॉडी लोशन की जय। बोल श्रीदेवी माता की जय। युवा शक्ति ला नया ऊर्जा देवैया, नया प्रेरणा देवैया, बोल मल्लिका शेरावत माता की जय। बोलो हर हर मिथुन दादा। ए पहाटिया। ओए। पूजा कंप्लीट होगे बेटा। पूजा कंप्लीट होगे? हाँ, पूजा कंप्लीट होगे, अब दान दक्षिणा के बारी आगे। दान दक्षिणा घलोक बारी आगे। अब आप मन ला ना प्रण लेना है। मैं काबर काकरो प्राण लूं? अरे, अब प्राण नहीं का, प्रण लेना है। हाँ। जैसे मैं मंत्र बोलूँ ना, उसने मोर साथ साथ तहू मन ला बोलना है। हाँ, हाँ। ठीक है, तो एक काम करो बेटा, ये हाथ में फूल दूबी धर लो बेटा, ये ले, अउ ये ले, अउ 1051 रुपया चढ़ोतरी बर अलगात रहे बेटा। हाँ, हाँ। अब तोर बर 900 को। पांच बोरी खट्टा भाजी जोर दी महाराज। हाँ, पांच बोरी खट्टा भाजी। अरे बाप रे, पांच बोरी खट्टा भाजी। जानो मानो तोर करेजा ल मांग दी, तइसे टाइप के बोलथस जी। हमन खुदे एके बोरी घलोक नहीं लाहन ते। हाँ, ले ले, काउंट ले, जुगाड़ लेबे, ठीक है? हाँ। चल, दोनों हाथ जोड़ ले बेटा। एक काम कर बेटा, ते सब सामान दिमाल जोर बेटा, ए डहन। हाँ। हे भगवान। हे भगवान। हे नरसिंहनाथ। हे नरसिंहनाथ। हे सत्यनारायण भगवान। हे सत्यनारायण भगवान। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। गृह प्रवेश करवात हन। गृह प्रवेश करवात हन। ये पूजा में। अब ये पूजा में। किसी प्रकार के। किसी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। झन आय। झन आय। हे परमात्मा। हे परमात्मा। आज आपकी कृपा से। आज आपकी कृपा से। आज हमर घर में। आज हमर घर में। अन्न धन लक्ष्मी। अन्न धन लक्ष्मी। सदा भरे रहे। सदा भरे रहे। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। अभी कहिके फूल दूबी ला छोड़ दो बेटा। मैं ओसन नहीं कहों बेटा। मैं ओसन नहीं कहों बेटा। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। अरे बेटा, ये मंत्र नो हे ना। महाराज ला बेटा बोल दिस अब। महाराज ला बेटा बोल दिस अब। मोर टेंशन हो जाही रे। अइसने मोर टेंशन हो जाही रे। अइसने मैं तोला मार दूहूं रे। अइसने मैं तोला मार दूहूं रे। समझाओ तो डौका ला। समझाओ तो डौका ला। मैं नो हों बेटा। मैं नो हों बेटा। महाराज ला बेटा बोलथे यार। महाराज ला बेटा बोलथे यार। मोर दिमाग खराब। बता, ये आदमी बोला मार दूं। ये बता। अरे, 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 छोड़ा। हम कुछ नहीं जानन, हमर पूजा पाठ कंप्लीट होगे, हम बिना दान दक्षिणा ले घरे ले निकल आए। त तुही मन तो कहो महाराज, मैं जिसने जिसने बोलूं तिसने तिसने बोलबे कि कैसे ठाकुर? हाँ, हाँ, हाँ। का हाँ, हाँ? मोर डाहन होथस कि एकर डाहन होथस? ओकर डाहन, ओकर। आरन बारन गोरसी दारन, जब्बे तब्बे तब्बे तारन। पूजा पाठ में ठिकाना नहीं है, दक्षिणा दक्षिणा चिल्लात हे। अरे दाऊ ठाकुर, ते महाराज ला धर, एकर मैं भीतरी दक्षिणा लात हूँ। हाँ, ते भीतरी ला से परछी ला। आज हम बिना दक्षिणा ले घरे टरबे नहीं करन। हाँ, महूँ तोला बिना दक्षिणा दे टरन नहीं देंव। हाँ। अब ऐसे दक्षिणा दूहूँ ना कि जिंदगी भर याद रखबे अउ काकरो महटी म टेके से पहिली ना 10 घांव सोचबे। हाँ बेटा, हम आज ऐसे दक्षिणा लूहूँ ना, ते जिंदगी में ते पूजा पाठ करे बर भुला जाबे, जाने? वो तो देख बाद पता चलही ना, कोन ला याद रही, कोन भुलाही। अच्छा ना बा, महाराज ला धर के थोड़ा ते बेला मुँह चला। कैसे तोर का दिमाग में, का चले? ये राजू, मेरे को पकड़ रे, ये पकड़, ये तू पकड़, ये हलकट मेरे को जानता नहीं, ये पकड़ मेरे को, ये पकड़ मेरे को रे, ये तू पकड़ रे, ये पकड़ रे, पकड़। अउ के जगह ला पकड़ो रे। मार बे खावा हाथे मन माने गिन जात। अरे, इतना जम से मारिस रे, एक ठक चिल्हा पैसा नहीं बांधे। सब। अरे रे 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 रे, तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर घिउ खाई रे, अउ वैसे मार मारो रे लौड़ी कि पंडित के मुड़ी फूट जाई रे। हाँ महाराज। चलिस महाराज। दक्षिणा। दक्षिणा, दक्षिणा कहाथस, घर में सत्यनारायण के पूजा कराथस, पिता के पूरा सत्यानाश कर डरे। कोन बोलथे? मैं बोलत हूँ। कैसे बोले? वो हाथ में धरे ते काय वो? ये खाली शीशी में पानी वो। खाली शीशी में पानी नहीं। त देखे, पूजा पाठ में ठीक ठिकाना नहीं पड़िस। मैं भीतरी डहन गे हूँ, शीशी में पानी भरे हूँ, पी के नाटक करत रहे हूँ भाई। आई, नाटक कर देस? त आधा तोर सेती होइस हे। जा, आजे आज, आजे आज कि महाराज ला लाने बर भेज देस, महूँ चल देंव महाराज ला धर के लाने। कोन जनी महाराज हे कि नो, एकरो भी ठिकाना नहीं। घर में लाने का मतलब पड़िस? पूरा हड़बड़ी में गड़बड़ी करवा देस भाई। अरे महाराज तो होथे हमर छत्तीसगढ़ के, जेन ह ना पूजा पाठ ला मस्त विधि विधान के साथ करथे, ऐसे तू नहीं होते, पूरा सत्यानाश हो गे भाई। एकदम हर एक चीज ला जीते जीत, जीते जीत। अरे भाई, हम पूजा पाठ करात हन, कोई मजाक नहीं करात हन। आई, अउ तोर चक्कर में मैं नौ ठाकुर के दक्षिणा देबा घलो भुला गे। तेकर ले मैं तोला ज्यादा कुछ नहीं कहूँ, ते ह दू चार दिन अउ दम धर, ठीक है? ते ह दू चार दिन दम धर, ओकर बाद महाराज ला बला के मस्त विधि विधान के साथ पूजा पाठ ला कराबो। सुन,